Hello everyone, good morning, welcome back to my Facebook vlog. Guys, मोर नया cycle देखे के सकत है, कितना सुंदर लागत है नहीं? रेड कलर कर ही सोच रहलन दूसरा कलर लेबो, बट हमार कलर ऑप्शन ही नहीं रहा जे मैं दूसरा कलर लेबो। जितना भी रहे totally red colour रहे, बट मोके दरकार ही से हले लेखे पड़ला के है कलर के, बट अच्छे भी लागत है और बहुत मजबूत भी है। तो मैं यहाँ साइकिल के पूजा कर लेलन। एखन मोर तुलसी मंदिर में पूजा करत हन और आज मोर देवर का शादी भी है, वहाँ जाबो हल तो तोहिन के वीडियो जरूर दिखाबो। और तुलसी गाछ के रोपल ज़्यादा दिन नहीं हुई है, लेकिन इतना हेल्दी हुई है, देखे के सकता पूरा ग्रीन दिशत है, इतना अच्छा से बढ़त है। और साइड में मैं मतलब टुकड़ा वाला टाइल्स के लगाई दी हन, पानी ढुक जल के एखन तो रोजे पानी आवत है से। और ये है कि मोर साइकिल कर पूरा लुक देखे के सकता। एठो हलक मोर साइज बटले मोर बर्थडे गिफ्ट, मतलब कुछ पैसा दिलक और कुछ मोर मिलाई के साइकिल के ले लीन। बाबू कर लेके नहीं लेवाल हलक, कल के ओके स्कूल लेके आने के लिए मोके बहुत दरकार रहलक साइकिल कर से ले लीन। और यदि मोर घर में भी पूजा दे दिलन। एखन जब हमें शादी घर और शादी ठो होते बस्ती बटे, तो शादी गिफ्ट है के बक्सा देखे के सकत हम मोर मुड़ी में बहुवाई दिहन। एकर एगो शॉर्ट वीडियो भी छेड़ रहलन मैं फेसबुक में। रियान तो भेतरा जाई घर ई साइड में एक मोर फुफू साइस और रियान जे भेतरा में जाई के उठे के मोर अपना साइस और हिने मोर ससुर और बक्सा बोई के मैं हिने बतियात बतियात जाथन और वीडियो भी बनाथन। उसन धूमधाम से शादी कर व्यापार ना लगे, इमन कर जस्ट सगाई होलक तो हुए मतलब हल्दी सिंदूर करल हुई गेलक। तो यहाँ जितना जन घर में अपन फैमिली मेंबर मने आहन और गोतिया मने से मन के बोला हन और खाना पीना चलिए यहाँ जस्ट घर का फैमिली मिल के छोटा सा प्रोग्राम। तो यहाँ गिफ्ट का देहन से मन के देखत रहन, मोर गिफ्ट देहिने खाना मने भी ले देहन। और ये दे येलो कलर वाला जेठो पिन दे इठो के मोर देवर दूल्हा राजा और दुल्हन के तो देखे के सकला गिफ्ट लेके खड़ा रहला। एक एक जन से सबे कोई मिलवाई दिलो। और हमें जितना भी हिसाब किताब होला बहीदार बैठ रहलन लिखे के लिए, प्रिया सिमय और पूजा, तो तीनों जन एखन यहाँ हिसाब किताब दे दिलिन कितना मन पैसा उठलक और का गिफ्ट उठलक सके। हमें दुल्हन का हाथ में सौंप दिलिन जितना पैसा रहलक से मन के। और एखन जब हमें खाना खाए के लिए कल के एखन एक राउंड बैठे नहीं वाला खत्म होबन होले हमें बैठब, हमें लास्ट पार्ट में आहिन। और एखनो भी मोर 2-3 जन देवर मने बैठन शादी होए के लिए देख जन हुने एक जन देखे के सको था। और मोर ससुराल बटकर फैमिली बहुत ही बड़े आहन, सब टोटल मिलाल से शायद हमें मतलब दादा भाई ऐसे मिलाल से 12-13 जन तो निकल जब, मतलब 13 ठो भाई 13 ठो गोतनी, एखनो 3-4 जन बाकी हन शादी होए के लिए, मतलब बहुत बड़े खानदान। तो सब हाय हेलो भी कर दोथन हिने खाए भी बैठ रहली। और खाना का आइटम में रहला मांस मछली और दाल पापड़ सब्जी टाटा।